चलिए बहुत बढ़िया शिव चर्चा भजन लेके आए वीडियो लोगन के अच्छा लगी तो वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक कर दें और चैनल के बिना सब्सक्राइब किए जाए ना काहे से लोगन के सपोर्ट के बहुत जरूरत बा। इसीलिए चैनल के सब्सक्राइब कर ले हम और चलिए भजन सुनी। भांगे चढ़ावनी गांजा चढ़ावनी धतुरा चढ़ावनी ए गुरुजी। भांग चढ़ावनी गांजा चढ़ावनी धतुरा चढ़ावनी ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनौली ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनौली ए गुरुजी। सगरो भरमा मिठाई के शिष्या बनौली ए गुरुजी। सगरो भरमा मिठाई के सगरो भरमा मिठाई के शिष्या बनौली ए गुरुजी। शिष्या बनौली ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनौली ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनौली ए गुरुजी। देके अपन ज्ञानवा सफल जीवनवा बनैली ए गुरुजी। देके अपन ज्ञानवा सफल जीवनवा बनैली ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनैली ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनैली ए गुरुजी। लोभ हटैनी लालच हटैनी लोभ हटैनी लालच हटैनी दुखवा हटैनी ए गुरुजी। दुखवा मिटैनी ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनैली ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनैली ए गुरुजी। भांग चढ़ौनी गांजा चढ़ौनी धतुरवा चढ़ौनी ए गुरुजी। धतुरवा चढ़ौनी ए गुरुजी। हमरा जैसन भागिन के सुहागिन बनैली ए गुरुजी। हर हर महादेव।